केउ राज्य घर कि नाम तुमर कि पदे से आसीथिला ए बनकु हेले तुमर परिचय कहि परिबो कि देखंतु हाँ से अमरिसा पछारु तुमे जति बेले मत रखी करिछ सेति पई तुमको बहुत बहुत धन्यवाद। अरे रे रे तुमे सेमिति कहंतु नहीं देख मु कोड़े कहथिल कि से सेनापति रेखेश काहे कि तुमको अपहरण करूथिला से विषय मते कहि परिबो कि देख मो सांग मेले रे ए उद्यान को बुलिबा को आसीथिली हेले से मते का देखिकी बलात्कार करबा को चाहुथिला तुमको एक कि बलात्कार करबा पई चेष्टा करथिला हाँ शेषरे तापरि कर हला शेषरी तुमे आसी से राक्षस कलरे मते बंचाई देलो निश्चय हेले आलो ए रूपसी हाँ हेले तुम ठिकाना मते कहि परिबो कि मो तुमे परिचय केउ राज्य घर के नाम तुमर से विषय जदि मते कहबो ताले मु तुमर परिचय को स्वीकार निश्चय कर लेबी हेले वीर देख मो परिचय शुणा पूर्व तुमे कुह तुम परिचय कहला ताहेले तुम परिचय शुणिब मात्रे प्रथमे मो परिचय शुणिब हाँ आउ तापरे तुम परिचय दे देब हाँ तुमे सत कहछ तो अरे बाबा सत कहूँ ठीक अछि तुमे कहला मात्रे मो निश्चय मो परिचयटा तुमको निश्चय दे देबी ताले कुह ठीक अछि आलो ए रूपसी हाँ मन ध्यान दे सुनिब मोहर परिचयटा निश्चय म केबे एपटे सेपटे केबे हबनी जमारी बिनु ठीक अछि परिचय करबारे घेना गो नबनो बिना परिचय करबारे घेना हाँ सुन छत्ता हाँ तो ठीक अछि परिचय करबारे घेना गो नबनो बिना परिचय करबारे घेना परिचय करबारे घेना गो नबनो बिना परिचय करबारे घेना कर्नाटक राज्यर मो मंत्री कुमार कर्नाटक राज्यर मो मंत्री कुमार नाम बसवण बिना गो नबनो बिना परिचय करबारे घेना परिचय करबारे घेना गो नबनो बिना नबनो बिना परिचय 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 करबारे घेना परिचय करबारे घेना गो नबनो बिना परिचय करबारे घेना आगକୁ आउ तापरे सुनिब हाँ आउ तापरे हाँ ठीक अछि परिचय देले लगरी आउ देबे केसा आउ देबे केसा कनटा गड़ कुमार कर गो विश्वास परिचय देले लगरी आउ देबे केसा कनटा गड़ कुमार कर गो विश्वास करुणी छलना गुण बन बिना करुणी छलना गुण बन
ଆଲୋ ଏ ରୂପସୀ ହଁ। ଶୁଣିଲ ତ ମୋ ପରିଚୟ ହଁ ତ ମୋ ରାଜ୍ୟ ହେଉଛି ସେଇ କର୍ଣ୍ଣାଟକର ହଁ ଆଉ ମୋ ପିତାଙ୍କ ନାମ ହେଲା ସୁଜ୍ଞାନୀ ଶ୍ରୀ ଚନ୍ଦନ ସତରେ ନା କଣ ସତନା ଆଉ ମୋ ନାମ ହେଉଛି ତୁମ ନାମ? ଶ୍ରବଣ କୁମାର ସତରେ ନା କଣ ସତରେ ମୋ ପରିଚୟ ତ ଶୁଣିଲ ଏଥରେ ତୁମ ପରିଚୟ ମତେ କହିପାରିବ କି ମୋ ପରିଚୟ ଶୁଣିବ ହଁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଶୁଣିବି ତାହେଲେ ମନ ଦେଇ ଶୁଣ ମୋ ପରିଚୟ ତାହେଲେ କୁହନ୍ତୁ ଆମ ରାଜ୍ୟ ହେଉଛି ଏ ଚନ୍ଦନଗଡ଼ ରାଜ୍ୟ ତୁମ ରାଜ୍ୟ ଅଛି ଏଇ ଚନ୍ଦନଗଡ଼ ରାଜ୍ୟ ଆଉ ଆଉ ପରେ ମୋ ବାପା ଅଛନ୍ତି ରାଜା ଚନ୍ଦ୍ରଧ୍ୱଜ ଆଉ ତାଙ୍କର ଏକମାତ୍ର ଲିଲକନ୍ୟା ନାମ ମୋର ଅଞ୍ଜଳି ଆରେ ରେ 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 ସତରେ ନାଟା ତୁମର ଯେମିତି ସୁନ୍ଦର ନା ତୁମ ରୂପ ଲାବଣ୍ୟ ବି ସେତିକି ସୁନ୍ଦର ସତରେ ନା କଣ ମୁଁ ସତ କହୁଛି ଆଲୋ ଏ ରୂପସୀ ହଁ ତୁମେ ତୁମ ପରିଚୟ ମତେ ଦେଇଦେଲ ହଁ ଆଉ ତ। ମୁଁ ତୁମକୁ ମୋ ପରିଚୟ ଦେଇଦେଇଛି ହଁ ହେଲେ ହେଲେ ରୂପସୀ ଏଥର ଦୁହେଙ୍କୁ ସମାନ ମାତ୍ର ହେଇଯାଇଛୁ ହଁ ହେଲେ ମୁଁ ତେବେ ଆସୁଛି ଏଥର ତୁମେ ଯାଇପାର ତୁମକୁ କିଏ ଅପହରଣ କରିପାରିବନି ଠିକ ଅଛି ସାଥୀ ଆରେ ଯିବା ପୂର୍ବରୁ ମୋର କିଛି କଥା ଶୁଣିନିଅ ଆରେ ଆଲୋ ଏ ରୂପସୀ ହଁ ଆଉ ମାତ୍ର ମତେ ଡାକିଲ ହଁ ତ ଆରେ ବାବା କଣ ବାକି ଅଛି କି କିଛି କହିବାକୁ ହଁ ତାହେଲେ କଣ କହିବାର ଅଛି ତାହେଲେ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର କୁହନ୍ତୁ ମୋ ପାଖରେ ଆଉ ସମୟଟା ନାହିଁ ହେଲେ ଦେଖ କୁହନ୍ତୁ ମୋ କଥା ଶୁଣିକି ଜମାର ବି ଖରାପ ଭାବିବନି ଆଲୋ ଏ ରୂପସୀ ହଁ। ଦେଖ ତୁମେ ଯଦି ଭଲ କଥା କହିବ ତାହେଲେ ମୁଁ ତୁମକୁ କାହିଁକି ଖରାପ ଭାବିବି ସତରେ ସତରେ ଆଉ ତୁମେ ଯଦି ଖରାପ କଥା କହିବ ନା ଦେଖ ଏଇଟା ଦେଖୁଛ ତ ଏଇଟା ହଉଛି ହାତ ପାବୁଲି ଜାବୁଡା ଏମିତି ଯେ ଗୋଟିଏ ଜାବୁଡା ଦେବି ନାହିଁ ତୁମର ଦାନ୍ତ ଯୋଡେ ଖୋଲିକି ସେ ଭୁମ୍ବରେ ପଡିବ ଜାଣିଛ ନା ତାହେଲେ କହ ଶୁଣ ତାହେଲେ କୁହନ୍ତୁ କଣ କହିବାର ଅଛି ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର କୁହନ୍ତୁ କହିବି କୁହ ନା ତାହେଲେ ଶୁଣ ମନେ ତୁମକୁ କଣ କହିଲା ମନେ ତୁମକୁ ତୁମେ ମତେ ହଁ ନା ମୁଁ ତୁମକୁ ନାଇଁ ମ ମତେ କହିବାକୁ ଲାଜ ମାଡୁଛି ଆରେ ରେ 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 ସତରେ ତୁମକୁ କହିବାକୁ କିଛି ଲାଜ ମାରିଛି ହଁ ଆଲୋ ଏ ରୂପସୀ ହଁ ଦେଖ କାହିଁକି ଏଠି ତ କେହି ନାହାନ୍ତି ଏ ସହଚରୀ ମାନେ ଅଛନ୍ତି ଆଉ ତୁମେ ଆଉ ମୁଁ ଅଛୁ ଏଠି ହେଲେ ତୁମର ସେଇ କଣ କହିବାର ଅଛି ସେ ବିଷୟରେ ମତେ କୁହନ୍ତୁ ତାହେଲେ ଶୁଣିବ ତାହେଲେ କୁହ ନା ତାହେଲେ ଶୁଣ। ଶୁଣିବ କହିକି କହୁଛ ତୁମେ କଣ କହିବାର କହୁନ ମନେ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ଆବେ! ଏ କଣ କହିଲ ଭଲ ପାଏ ତୁମେ ମତେ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ମନେ ମନେ ଭଲ ପାଇସାରିଛ ହଁ ତୁମେ ସତ କହୁଛ ଆରେ ହେଲେ ମୁଁ ତ ତୁମକୁ ଭଲ ପାଏନି ହେଲେ କାହିଁକି କାହିଁକି ନା ଦେଖ ଗୋଟେ ପୁରୁଷକୁ ଦେଖିଲେ ମାତ୍ରେ କଣ ସତରେ ଭଲ ପାଇଯାଏ ଦେଖ। ଆଲୋ ରୂପସୀ ହଁ ମୁଁ ତୁମକୁ କହିଲା ମାତ୍ରେ ସେ ଭଲ ପାଇବାଟା ଛାଡି ତୁମେ ତୁମ ରାଜ୍ୟକୁ ଯିବ ନା ମୁଁ ଏଠୁ ଚାଲିଯିବି କୁହ ତ ଆରେ ମୋ କଥା ପୁରା ତ ଶୁଣିନିଅ ତୁମ କଥା ଶୁଣି ନେବି ହଁ ତାହେଲେ କୁହ ନା ମନ ପ୍ରାଣ ମ ଦେଇ ତୁମକୁ ମୁଁ ଚାହୁଁଛି ମତେ ଚାହୁଁଛ ମୋ ହୃଦୟ ଭିତରେ ତୁମ ଛବି ଆଙ୍କିଛି ନାଇଁ ମା ଜମାରୁ ବି ସେମିତି ହୋଇପାରିବନି ମନ ପ୍ରାଣ ମ ଦେଇ ତୁମକୁ ମୁଁ ଚାହୁଁଛି ନାଇଁ ମା ମୋ ହୃଦୟ ଭିତରେ ତୁମ ଛବି ଆଙ୍କିଛି କେତେ କର ନା
तुमको मो चाहूची मो हृदय भितरे तुम छवि आंकीची अरे अरे काय केमती बुझाउछ काहे खेबिनी काहे कि मत जबड़ी थरी एमिति एमिति काहे कि करू छ म अरे भल पाउछि पर एमिति का कोड भलो पाए जाए मो एमिति का भलो पाए बटे केबे भी देखिनी रे बाबा सतने कण सत्य कहूची अरे थरे आस मो पास करना ही निराश काले दियो चुंबन झरुको प्रेम रस तुमे मो प्राण मित खाइबा प्रेम गीत तुमे न हेले मोर प्राण हारी भी सत मन प्राण म देई तुमको चाहूची मो हृदय भितरे तुम छवि आंकीची केते करना ना केते करना ना ओ मानविनी मन प्राण म देई तुमको चाहूची अरे आसा अरे काय केमती होच आलुए जुवती हाँ तुमको कहे कि कहला मात्रे मो कथा को कहे कि अबुझाई होछ देख तुमे जदी भल पाउछ ना देख आउ अन्य काहा को भल पाओ मो जम्मार भी तुम कथा बुझिबिनी आउ केबे भी मानेबिनी देख हाँ मो मधु तुमको जेते बेले भल पाइछि निश्चय मो तुमको ही बाहाइबी बुझिल त निश्चय मते भाइबो हाँ हेले मो त तुमको बाहा हेनी अरे काहे कि मो कण देखिबाकू असुंदरी की अरे बाबा सुंदर ना आउ कोन सुंदर दिसुछ सतरे मो असुंदरी अरे कोंतु कहली पुरा म तुमको भल पाए भल पाए भल पाए भल मो पाए। तुमको कहली परा आलुए चुपति हाँ। तुम मुंड ठीक अछि ना भारी गरम हो जाय छी मो आर जानिछ तम प्रेम रे म जेते बेले पड़ी सारिछि ना हाँ। मो मुंडटा भारी गरम अछि हाँ। सेते पे कहउछ जे मते आस म तुमको भल्ला पाए कोन एमेते का कुहा जाए अरे मिछ मो कहनी एमेते का प्रेम केबे देखिनी हेला जारी छत अरे कहली पुरा म मिछ कहनी सतरे म तुमको ए भल पाए बोली मते करू छु प्रेम अरे झिया होई नाही टिके लाज शरम एमा एकोड कहउछ सुनि छता ए भल पाए बोली मते करू छु प्रेम झिया होई नाही टिके लाज शरम भल पाए बोली मते करू छु प्रेम झिया होई नाही टिके लाज शरम मथा गरम गरम
आलो चुपति मो कथा को कहीं विश्वास करू ना मो हाथ को कहीं जाबुड़ी धरी एमती सेमती एमती सेमती कहीं कर देख तम जिति कहले भी हाँ तमक मो जमारे भी छाड़बी मत जमार भी छाड़बनी हाँ एजेते कहले प्रेम परीक्षा मिली बने प्रेम भिक्षा एजेते कहले प्रेम परीक्षा मिली बने प्रेम भिक्षा आजकल कल जुगे नहीं धर्म धिय होई नाही दिखे लाज शरम आजकल कल जुगे नहीं धर्म धिय होई नाही दिखे लाज शरम तमथा गरम तमथा गरम गरम तमथा तमथा मथा मथा तमथा तमथा गरम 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 हे गरम अरे आलो दीदी तमक जिति बुझे देखा तुम देखला बेले ठु काहे के मो पछरे पडुछ आ मो तुमको निश्चय बाहा हेबी बोले काहे के एमति कहछ मो अरे कहली मो पर तो तुमको कहले परा तुम साथी रे रहि परिबि नै आ तुम सहित मिसी परिबि नै ठीक अछि तुम जदी भल पाइछ आ अन्य को भल पाओ मो एठारे रहि परिबि नै मो चलली हला बाय अरे सुनी जाओ अरे सुनी जाओ माँ हाँ तमक ही कहूँ अरे आस कहीं चल जाइछ चली जीबि नै तुम पखरे कोन जाबुड़ी की धरबी अरे हां ए पर्यंत मो कथा सरीनी आउ बाकी अछि हाँ किछि भी सरीनी बहुत किछि बाकी अछि बहुत किछि बाकी अछि हाँ ताहले कहू हे परदेसी जुबा से खरा मना हे करना मना हे करना ओ तुमको मना करबा योग्य है हे परदेसी जुबा से खरा हे परदेसी जुबा से खरा मना हे करना मना हे करना तुम्हारी बिना रही पारे ना हृदय मरा जलुचिनिया तुम्हारी बिना रही पारे ना हृदय मरा जलुचिनिया हाथे मरा थरे दिया छुआ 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 मना हे करना मना हे करना हे परदेसी जुबा से खरा हे परदेसी जुबा से खरा मना हे करना मना हे करना एर पसी मो तुमको हाथ जोड़ी दे रहे छी अरे तुम सତରେ ଭଲ ପାଇବନି मो कहली पूरा तुमको पाइबिनी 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 भल पाइबिनी हला ସତ କହୁଛ मो सत्ता कहूची ना मिछ ताले- कहूची ତାହେଲେ ଦେଖ ସେ ପାହାଡ଼ ଅଛି
ଦେଖୁଛ ନା ସେ ପାହାଡ଼କୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଦେଖୁଛି ସେ ପାହାଡ଼ ତ ସେପଟରେ ଅଛି। ତୁମେ ଯଦି ଭଲ ନ ପାଇବ ନା ହଁ ତାହେଲେ ସେ ପାହାଡ଼କୁ ଡେଇଁକି ମୁଁ ମରିଯିବି। ସତରେ ସତରେ ତୁମେ ସେଇ ପାହାଡ଼କୁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବ ନା? ହଁ ତୁମେ ସତ କହୁଛ? ସତ କହୁଛି। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି, ତୁମେ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦିଅ କିମ୍ବା ଅନ୍ୟ ଆଡୁ ଚାଲିଯାଅ, ହେଲେ ମୋର ଆଶା କି ଯାଏ ତୁମର କିଛି ଯିବନି। ସତ କହୁଛ? ମୁଁ ସତ କହୁଛି, ମୋର କିଛି ଯିବନି। ଆରେ ସତରେ ତାହେଲେ ଯାଉଛି। ଆଉ କେତେ ଥର କହିବି ତୁମେ ଯାଅ ନା, ମୋର ନା କଣ ହବ, ମୁଁ କେମିତି ଯାଉଛି ଜାଣିବି? ମା ଯାଅ ନା ମା, ଯାଉଛି ଏ ଯାଅ ଯାଉଛି ମା ଯାଅ ମା। ସତରେ ସେଇ ରୂପସୀକୁ କହିଲା ପରେ